डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 तो शिव जी महाराज डमरू त्रिशूल धरे हे, गला म बड़े जान सांप हे। इति देख ना, सांप निकले, अन तेला देख, बड़े जान सांप। शिव जी देखिस नहीं, वो शिकारी बेल रुख ले गिर गे ददा। हे भगवान, महाकाल प्रगट हो गे। शिव जी प्रगट होइस ते करा थोरे खड़े रबे, डंडा सरन गिर गे। शिकारी कथे, मैं बहुत पापी हों महाराज, रात दिन शिकार करथंव, तब जीवन ह चलथे। अब आज तो एको ठन ल मारे नहीं हों, ते काबर मोला मारे बर प्रगट होय? शिव जी कथे, बेटा, आज शिवरात्रि के रात रे, अब बेल डारा अर्पण करे, मांग वरदान। त मैं तो जल नहीं चढ़ाएंव। कइसे? न तो कोई गुलाल, न बंदन, न नरिहर, न सुपारी, कहींच नहीं चढ़ाएंव। कइसे मोला भगत कथस महाराज? आज शिवरात्रि के रात हे बेटा, अनजान में सही, ते बेल पान ल मोर ऊपर चढ़ा दे, मांग वरदान का चाहिए। त जीवन में एके ठन कमी हे महाराज। कइसे? मोला पुत्र मिल जातिस। शिव जी तो खुश रहय गा। अवघड़ दानी कहेंव का? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। भले कहीं नहीं हे कइसन दिखथे, लेकिन सब ल देवइया हे वो ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मान गे ता, अउ कहीं घुसिया गे नहीं त सोच ले रहो, ओकर असन वो नाथे ते में दुनिया भसकथे। ओला मारे वारे के जरूरत नहीं, वो नाथ दिही नी, एक घांव धूम तना ना ना किहिस नी, सब देवता प्रगट हो जाथे। ते पहला नंबर के डांसर हस महाराज। काबर? वो ज्यादा जान ले नचवाबो त हमी मन नी बांचबो, त कोन फैसला करही? तेकर ले तिही नटराज हस, सही नी? हाँ, वो नाथे ते में दुनिया ध्वस्त हो जाही, ये पावर। कइसे? सब खुशी में नाथे, लेकिन शिव जी क्रोध बढ़ गे तब नाथे वो। काबर? दूसरा तो ओकर क्रोध ला संभाले नहीं सके। कइसे? अब नाचे के शुरू करही नी ते धरती दलदलाथे, एक घांव पांव पटक दिही ते एक धार गड़म जा। कइसे? त सब देवता हाथ जोड़ लेथे, भगवान, भले मार देबे त मार देबे ददा, फेर नाचबे झन ते। अउ नाचबे दुनिया नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकर जी महाराज कहे लग गे, जा रे, मिही पुत्र बन के हूँ, मोर आशीर्वाद हे। शिकारी कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 10 साल हो गे शिव जी नी जात हे। समय में जाही का? भगवान कहि दे तो इच्छा ल पूर्ण करही, लेकिन हर चीज के समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समय होथे तब ओकर प्रतिफल ह बने मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन तुरंत हो जाय कथन, ताते कहाँ पहुना जाओ, ओकर दरबार में गे ते कम से कम मन में शांति त राख, अउ कइसे नी मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, ये बात हे ददा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में शांति राखा, अउ शांति रथे तिही में, हे नी, भगवान के कृपा होथे, दरिद्री रथे तेमे नी हो। 10 साल हो गे भुला गे, पार्वती उला खोधरत हे, त 10 साल हो गे वो शिकारी घर गे नहीं हे। अब अभी मांगत हे तेकर घर जहूं कहत हों त मना करत हे, माता मन के आदत हे। हव, कहीं बात ला उंकर कर नी छिपे। महाभारत में श्राप हे। दई मन कहीं बात ते बता देन, वो बताई दिही, मत बताबे वो कोनो ला। अइसे कहि देते हे, वो कतका जुवान पोहाय कहिके मरत रही। कइसे? फट ले हौला धरही, पानी चल दिही, अउ फलानी ल बता दिही, अइसे, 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 अइसे। अउ झन बता, तोर बड़े हे मोला बतात रहिस। मैं साखी गवाह नी रहंव बहिनी कही। अब बतातेच हे। अउ ओला बताही तहन वो दूसरा घर चल दिही। अइसे, अइसे बात नहीं बहिनी उंकर घर। अउ कोनो ल मत बता। हमला फलानी दीदी बताही, तेल हम तोला बता देत। वो ह अपन परोसी ल बताही, अइसे अइसे बात हे, कोनो ल मत बताबे, हम सरोखा जमोखा म नी रहन। कइसे? अउ बात ह गांव भर फैल गे, अउ बताना नहीं हे कहातेच। ये श्रापित हे, आओ, नी तुमन नी पतियाहू नी, त काकरो लिमऊ ल चोरा के लान लेते। काकरो घर के ला काकर ए, कथे कन्हैया घर के लिमऊ चोरा के लाने, अउ झन बताबे कही। वो चटनी के सिरात ले नी बताय। अउ जी दिन चटनी सिरही नी, उही दिन कहिथे, तोरे सही लिमऊ चोट्टा नहीं तो कहे। चटनी ला त खा डारे, का बिगाड़ लेबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माता मन के हृदय में बात कहीं छुपे नहीं। अइसे ये बात हे दादा, पार्वती कहे लग गे, शिव जी कथे हमर मन, समय आही त जाबो, त तोर समय नहीं महाराज, लेकिन मैं तोला, हे नी, रावण ला कही, हाँ, कही दे वो, जाओ बेटी बन के। अइसे किहिस नी, पार्वती कथे, ले ठीक हे भाई, हाँ, जा कही दे। अरे रावण कथे, काय माता जी, जा ई दिन के बेटी बन के आहूँ, जा मोर आशीर्वाद। रावण खुश हो गे, पाँव परिस अउ अला लला कही जात हे। शिव जी कथे, देखे, ये अला लला शुरू हो गे का? पार्वती कथे, महाराज, एक ठन गलती हो गे। कइसे? हम जनम लेबो अउ लीला नी करबो त का काम के दई? ये रावण जानत हे, माता जनम लिही कही। अब जनम लुहूँ अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दी। तब कइसे? त एक काम कर, माता जनम लिही पार्वती कहिके मत जाने, बेटी आही कहिके भले जाने, लेकिन आदि शक्ति कहिके मत जाने। शिव जी कथे, ओमे कोन से बड़ भारी बात, याददाश्त भुलाए के मंतर पढ़ देथंव किहिस। शिव जी कर तो सबके मंतर हे, हे नी? हाँ, जतका मंतर हे ते शंकरे जी के ददा। हाथ अइसे करिस शंकर जी रावण ऊपर, एक, दो, त्री, 50, एती ल देख ना वो, त समझबे, अंते ल देखथस। ध्यान कथा म रहय, अंते तंते झन देखव। आज भरे, तहन तो काली छुट्टी हमर। कइसे? हाथ ल अइसे करबे, त इहाँ ल फोकस निकलथे देवता मन के। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रावण भुला गे ददा, आदि शक्ति जनम लिही, बेटी कही कही जानत हे। चले लग गे रावण एक मन के आगा। तगा, मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अतका कृपा माता के देखव, वो पापी देखे न धर्मी देखे, तोर स्वभाव ल बने बना के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार। ते ओकर शरण में जाके देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़ पापी हे नहीं, तेला भगवान तारे के ओकर में क्षमता हे। तब ओला परमात्मा कथे, ददा, सब पर मोर बराबर दया। वो पापी होय चाहे धर्मी होय, ते ओकर शरण में जाके देख जी, वो कतको गलती करे हे, तेला क्षमा कर दिही। भगवान राम नानमुन क्षमा दान करिस हे जयंत ला, इंद्र के बेटा हे। सीता माता अउ राम जी बइठे रहिन, वो कौआ बन के आके सीता माता के ओकर चरण ला कोकम दिस गा, लहू निकल गे। भगवान क्रोध हो गे, अरे, हे नी, देवता के बेटा होके नीच करम करत हस, कौआ बन के तेहा सीता जी के चरण ला हनन कर दे। त सिकुन काड़ी धरिस अउ कांड़ बना के, धनुष बाण बना के ढील दिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जिमि अमोघ, जिमि अमोघ, रघुपति कर बाना, रघुपति कर बाना। भांति, भांति चलेउ हनुमाना, चलेउ हनुमाना। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। वो बान सिकुन काड़ी ढील दिस नी, ते जीव पर गे ददा। हक कुदाइस ओला कौआ ला, वो जयंत कथे, भगवान मैं नी बांचंव। हे नी, इंद्र लोक चल दिस। बचा पिताजी। हाँ, का बात हे? वो राम सरकार मोर बर वहां ते कान ला ढील दे हे। कथे, ते मत आ, एक झन मोर बेटा नहीं सही किहिस। ब्रह्मांड के नायक संग ते छल करबे, जा मर जबे त मर जबे किहिस गा। ओकर ददा तिरस्कार कर दिस ओला। इंद्र लोक ले भाग के ब्रह्मा कर गिस। ब्रह्मा कथे, हाँ, हाँ, मत आ रे भैया, एक तो ले देख मोर चलत हे। हे नी, मोर कंपनी बिगड़ जाही, लोग लइका वाला कंपनी ओमे। ओकर बान ल कहाँ से